संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगी हो अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म आप मन के गाड़ा गाड़ा स्वागत हवय। आज के वीडियो म संगवारी हो, हमन बिलासपुर के बारे म जानकारी लेबो। ए मेरा बिलासपुर के बारे म चर्चा करबो आज के वीडियो म, त वीडियो ला आखिर तक देखा संगवारी हो। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के परीक्षा म हर जिला के बारे म पूछे जाथे संगवारी हो। जतका हमर छत्तीसगढ़ के जिला हे, वो जिला के बारे म जो भी सामान्य ज्ञान बनथे, वो जिला से संबंधित, ओला परीक्षा म पूछे जाथे संगवारी हो। एकर सेती आज के वीडियो म हमन ह बिलासपुर जिला के बारे म चर्चा करबो। बिलासपुर जिला से जो सामान्य ज्ञान परीक्षा म बनथे संगवारी हो प्रश्न के रूप में, ओला हमन चर्चा करबो, काय काय बनथे अउ काय काय नइ बने। त संगवारी हो, पहली ये मेर हवय जानकारी कि भाई जिला गठन बिलासपुर के कब होइस हे, त कब होइस हे? 2 नवंबर 1861 के होइस हे। एला आप मन याद रखो संगवारी हो, काबर ए गठन जो हवय जिला गठन, एला पूछे जाथे, त आप मन याद रखो। सीमावर्ती जिला, सीमावर्ती जिला कहे के मतलब संगवारी हो कि बिलासपुर जिला ह जो हवय छत्तीसगढ़ के के ठन जिला से जुड़े हवय। तो के ठन जिला से, एक तो मुंगेली से जुड़े हे, बलौदाबाजार से, जांजगीर चांपा से, कोरबा से, गौरेला पेंड्रा मरवाही से। गौरेला पेंड्रा मरवाही संगवारी हो घोषणा होए हे नवा जिला के 2019 म, त आप मन याद रखो, भुलाहू मत। संगवारी हो, एमेर अगला जानकारी हवय तहसील। तहसील संगवारी हो, यहाँ कौन कौन हवय? तखतपुर हवय, बिलासपुर हवय, कोटा हवय, मस्तूरी हवय अउ बिल्हा हवय। ठीक है संगवारी हो, अउ विकासखंड काय संगवारी हो? चार ठन हवय, तखतपुर, कोटा, मस्तूरी अउ बिलासपुर। ठीक है संगवारी हो, बिलासपुर जो जिला हवय संगवारी हो, बिल्हा जो विकासखंड हे, एकर अंतर्गत आथे। बिलासपुर जो हवय, एह काकर अंतर्गत आथे? बिल्हा विकासखंड अंतर्गत आथे। त आप मन याद रखो, बिल्हा जो विकासखंड हे, एकर अंतर्गत आथे कोन ह? बिलासपुर ह। त आप मन याद रखो, तहसील पांच ठो हवय अउ विकासखंड चार ठो हवय। त संगवारी हो, बिल्हा जो हवय, हमर छत्तीसगढ़ म सबले बड़े विकासखंड हे, त ओला आप मन याद रखो, भुलाहू मत। सबले बड़े विकासखंड का हरे? बिल्हा हरे। ठीक है संगवारी हो, अउ सबले बड़े तहसील का हरे संगवारी हो? पोड़ी उपरोड़ा। वो कौन सा जिला में हे? कोरबा जिला में हे, त आप मन याद रखो। ठीक है संगवारी हो, भुलाहू मत। त संगवारी हो, एमेर अगला जानकारी हे नगर पालिका परिषद। नगर पालिका परिषद संगवारी हो, रतनपुर हवय बिलासपुर म, अउ तखतपुर हवय, दू ठन हवय, रतनपुर अउ तखतपुर। तेला आप मन याद रखो। विधानसभा क्षेत्र पूछे जाथे संगवारी हो परीक्षा म, त काय काय हवय? कोटा हवय, बिलासपुर हवय, मस्तूरी हवय, बेलतरा हवय, बिल्हा हवय अउ तखतपुर हवय। त एला आप मन याद रखो, अतका कन हवय, कोटा, बिलासपुर, मस्तूरी, बेलतरा, बिल्हा, तखतपुर। त अतका ला आप मन याद रखो विधानसभा क्षेत्र ल। ठीक है संगवारी हो, नगर निगम संगवारी हो बिलासपुर के, बिलासपुर ही हवय नगर निगम, 1981 में बनिस हे। कब बनिस हे? 1981 में। त ये सन ला आप मन याद रखो संगवारी हो, काबर ये सन ला पूछे जाथे भाई कि बिलासपुर जो हे नगर निगम कब बनिस हे, त 1981 में। ठीक है संगवारी हो, राष्ट्रीय राजमार्ग काय काय हवय संगवारी हो, हमन ये चर्चा कर लेथन। त राष्ट्रीय राजमार्ग संगवारी हो, नेशनल हाईवे 130 हवय, त एमा कौन कौन से जिला हवय 130 में? सिमगा बलौदाबाजार हवय, ठीक है संगवारी हो, बिलासपुर कटघोरा हवय, अउ ये जो हे, कटघोरा जो हवय संगवारी हो कोरबा में हे, अउ अंबिकापुर दोनों में आथे, त आप मन याद रखो, एला भुलाहू मत। संगवारी हो, नेशनल हाईवे 130A हवय, जे हवय बिलासपुर, मुंगेली, कवर्धा अउ पंडरिया, ठीक है, कवर्धा के पंडरिया में, त आप मन याद रखो। नेशनल हाईवे 49 हवय एमेर संगवारी हो, बिलासपुर, जांजगीर चांपा अउ रायगढ़, त ओला आप मन ह याद रखो, भुलाहू मत। संगवारी हो, जनजाति में हवय संगवारी हो, बिलासपुर जिला म रहिथे जनजाति भैना, बैगा, धनवार। त जनजाति ला परीक्षा में पूछे जाथे संगवारी, तो जनजाति ला खास तौर पे आप मन याद रखो, भुलाहू मत, काबर जनजाति ला परीक्षा में पूछे जाथे। भैना, बैगा, धनवार हे बिलासपुर जो जिला हवय उहाँ। ठीक है संगवारी हो, भुलाहू मत एला। संगवारी हो, औद्योगिक क्षेत्र के बात करथन संगवारी हो, तो औद्योगिक क्षेत्र संगवारी हो तिफरा म हवय। आईआईडीसी के अधीन सबसे बड़े औद्योगिक क्षेत्र हे, त आप मन याद रखो, भुलाहू मत। आईआईडीसी के अधीन सबसे बड़े औद्योगिक क्षेत्र हवय तिफरा में। सिरगिट्टी में हवय संगवारी हो बीईसी फर्टिलाइजर। ठीक है संगवारी हो, औद्योगिक क्षेत्र हवय सिरगिट्टी में, बीईसी फर्टिलाइजर औद्योगिक क्षेत्र हे, त आप मन याद रखो। अउ औद्योगिक क्षेत्र संगवारी हो सिलपहरी में हे, दगोरी में तको हवय बिलासपुर के, त आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, संगवारी हो पार्क यहाँ हवय, लगरा में पार्क हवय संगवारी हो, ट्रैफिक पार्क स्थित हवय, त आप मन याद रखो कौन सा पार्क हवय, ट्रैफिक पार्क, ट्रैफिक पार्क स्थित हवय लगरा में, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, त संगवारी हो खनिज के बात करथन त एमे डोकोमाइट में हवय संगवारी हो, डोलोमाइट हे। काय संगवारी हो? डोलोमाइट। हिर्री माइंस में हवय संगवारी हो, चूना पत्थर जो हवय चिल्हाटी में मिलथे, चूना पत्थर जो खनिज हवय संगवारी हो, चिल्हाटी में मिलथे बिलासपुर के। अउ डोलोमाइट संगवारी हो हिर्री माइंस, बिलासपुर के हिर्री माइंस में हवय, डोलोमाइट मिलथे, त आप मन याद रखो, एला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, अगला जानकारी हे संगवारी हो स्टेडियम। स्टेडियम संगवारी हो राजा रघुराज सिंह स्टेडियम हवय अउ इंडोर स्टेडियम हे। ठीक है संगवारी हो, इंदौर नहीं संगवारी, इंडोर स्टेडियम हे, इंडोर। ठीक है, ये टाइपिंग मिस्टेक हे, त आप मन ध्यान में रखू, इंडोर स्टेडियम हे अउ राजा रघुराज सिंह स्टेडियम हे, त दोनों ला आप मन याद रखू, भुलाहू मत। प्रस्तावित खेल अकादमी हे संगवारी हो, ए मेरा बिलासपुर जिला में एथलेटिक्स अकादमी और इंडोर गेम्स अकादमी, ठीक है संगवारी हो। यहाँ भी टाइपिंग मिस्टेक हे, त आप मन ध्यान में रखू, ठीक है संगवारी हो, भुलाहू मत। तो संगवारी हो, एमे ध्यान में रखा, ये इंदौर नहीं, इंडोर है, ठीक है संगवारी हो, टाइपिंग मिस्टेक है भाई, ध्यान में रखू। प्रस्तावित खेल अकादमी, एथलेटिक्स अकादमी है और इंडोर गेम्स अकादमी है। तो आप मन प्रस्तावित जो अकादमी है संगवारी हो, ओहू ला आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। प्रक्षेत्र के बात करथन संगवारी हो, तो मत्स्य बीज प्रक्षेत्र हवय खूंटाघाट में, तो ये जगह ला आप मन याद रखू, भुलाहू मत। खूंटाघाट में जो हवय संगवारी हो, मत्स्य बीज प्रक्षेत्र हवय, तो आप मन याद रखू। पशु प्रजनन प्रक्षेत्र हवय संगवारी हो, सरकंडा में, तो ये दोनों जगह ला आप मन याद रखू संगवारी हो। काबर प्रक्षेत्र ला परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो कि मत्स्य बीज प्रक्षेत्र जो है बिलासपुर में कहाँ हवय, तो खूंटाघाट में हवय। और पशु प्रजनन प्रक्षेत्र संगवारी हो, सरकंडा में हवय, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। केंद्र संरक्षित स्मारक संगवारी हो, त जो केंद्र संरक्षित करथे संगवारी हो कोई स्मारक ला हमर छत्तीसगढ़ के, तो ओला केंद्र संरक्षित स्मारक कथे। और जब राज्य संरक्षित करथे संगवारी हो कोई स्मारक ला, तो ओला राज्य संरक्षित स्मारक कथे। तो संगवारी हो, केंद्र संरक्षित स्मारक हवय प्राचीनगढ़ हवय, प्राचीनगढ़ मल्हार में हवय। पतालेश्वर महादेव मंदिर हवय, ये मल्हार में हवय, अहू ह। कंठी देउल मंदिर हवय, रतनपुर में हवय, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत। अजमेरगढ़ हवय संगवारी हो, अजमेरगढ़ किला आगनाला बिलासपुर में हवय, तहू ला आप मन याद रखू। शिव मंदिर हवय संगवारी हो, बेलपान में बिलासपुर में, ठीक है संगवारी हो, तो आप मन याद रखू, बेलपान के बिलासपुर में हवय शिव मंदिर, ठीक है संगवारी हो, तो एला आप मन भुलाहू मत। तो संगवारी हो, एमे प्रमुख नदी अउ परियोजना है, ओकर बारे में चर्चा कर लेथन। प्रमुख नदी संगवारी हो, अरपा नदी हवय संगवारी हो, जेकर लंबाई 100 किलोमीटर हवय। उद्गम संगवारी हो, अरपा नदी के खोंडरी खोंगसरा की पहाड़ी गौरेला पेंड्रा मरवाही में हवय, त आप मन याद रखू, ठीक है संगवारी हो। खोंडरी खोंगसरा की पहाड़ी कहाँ हवय? गौरेला पेंड्रा मरवाही में हवय। और खोंडरी खोंगसरा की पहाड़ी ले संगवारी हो, अरपा नदी के उद्गम होथे, जेकर लंबाई 100 किलोमीटर हवय, त आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। अब ए नदी में कौन से परियोजना है संगवारी हो? अरपा नदी में भैंसाझार परियोजना हवय, त ये परियोजना ला आप मन याद रखू कि भैंसाझार परियोजना कौन से नदी में हवय, तो अरपा नदी में हवय। ओकर लंबाई पूछ देथे 100 किलोमीटर, आप मन याद रखू। उद्गम पूछ देथे संगवारी हो परीक्षा में, तो उद्गम ला आप मन याद रखू, खोंडरी खोंगसरा की पहाड़ी में हवय। और खोंडरी खोंगसरा के जो पहाड़ी है संगवारी हो, गौरेला पेंड्रा मरवाही जिला में हवय, तेला आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। अरपा नदी के तट में संगवारी हो, बिलासपुर जिला जो हवय स्थित हवय, त पूछे जाथे संगवारी हो, कौन से नदी के तट में कौन से जिला, कौन से शहर स्थित हवय, एला पूछे जाथे, त आप मन याद रखू, भुलाहू मत। तो संगवारी हो, आप मन एला याद रखू, भुलाहू मत, जो हवय बिलासपुर जो जिला हवय, अरपा नदी के तट में हवय स्थित, एला पूछे जाथे, त आप मन याद रखू। खारंग नदी हवय संगवारी हो बिलासपुर जिला में। एकर जो संगवारी हो 1920 में खूंटाघाट जो हवय संगवारी हो खारंग नदी, ठीक है संगवारी हो। संजय गांधी परियोजना यहाँ जो हवय, यहाँ हवय, 1920 से हवय खारंग नदी में, त आप मन याद रखू खूंटाघाट में, ठीक है संगवारी हो। कहाँ हवय खारंग नदी? खूंटाघाट, ठीक है संगवारी हो। खूंटाघाट में संजय गांधी परियोजना हवय, त आप मन याद रखू। अरपा नदी के सहायक नदी है खारंग नदी है, त पूछे जाथे संगवारी हो कौन सी नदी के सहायक नदी है, एला पूछे जाथे परीक्षा में, त एला आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। त एमे छोटी नर्मदा संगवारी हो, जो छोटी नर्मदा हवय, एकर उद्गम जो संगवारी हो बेलपान में हवय, बेलपान से होथे। और बेलपान जो संगवारी हो छत्तीसगढ़ के अमरकंटक कहलाथे, त आप मन याद रखू संगवारी हो। परीक्षा में पूछे जाथे कि छत्तीसगढ़ के अमरकंटक काला कथे, त जो छोटी नर्मदा है संगवारी हो, जेकर उद्गम बेलपान में होथे, एला छत्तीसगढ़ के अमरकंटक कहे जाथे, त आप मन याद रखू। और छोटी नर्मदा जो नदी हवय संगवारी हो, एकर जो हवय सहायक नदी, ये जो हवय मनियारी नदी के सहायक नदी हरे छोटी नर्मदा, त आप मन याद रखू, ठीक है संगवारी हो। और ये जो हवय अरपा के सहायक नदी कौन सा हरे? खारंग नदी, तेहू ला आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। तो ये मेर जानकारी आप मन ला नदी के बारे में होगे। अब जानथन संगवारी हो प्राचीन पर्यटक ऐतिहासिक स्थल काय काय हवय इहाँ, तेला जानथन। तो संगवारी हो बिलासपुर के बात कर लेथन हमन, बिलासपुर जिला में काय काय हवय। तो छत्तीसगढ़ के न्यायधानी बिलासपुर हवय, मतलब कि यहाँ हाई कोर्ट हवय, तो आप मन याद रखू बिलासपुर जिला में, ठीक है संगवारी हो। राजस्व मंडल मुख्यालय यहाँ हवय संगवारी हो। छत्तीसगढ़ के न्यायधानी तो कहलाथे बिलासपुर ह, लेकिन राजस्व मंडल भी का है संगवारी हो, मुख्यालय हवय बिलासपुर में राजस्व मंडल के, त आप मन याद रखू, ठीक है संगवारी हो। बिलासपुर जो हवय संगवारी हो, ओला शिव काशी कहे जाथे, बिलासपुर जिला ला शिवा काशी भी कहे जाथे, त आप मन याद रखू। अउ माचिस उद्योग के नाम से भी जाने जाथे बिलासपुर जिला, त आप मन याद रखू। बिलासपुर जिला ला माचिस उद्योग के नाम से जाने जाथे, शिवा काशी के नाम से भी जाने जाथे बिलासपुर जिला ला, त आप मन याद रखू। छत्तीसगढ़ के दियासलाई उद्योग स्थित हवय संगवारी हो, त आप मन याद रखू। छत्तीसगढ़ में का हवय, दियासलाई उद्योग जो हवय स्थित हवय, त आप मन याद रखू, अहू ला भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। अउ संगवारी हो बिलासपुर में हवय संगवारी हो, बिलासपुर वन वृत्त क्षेत्रफल के दृष्टि दृष्टि से संगवारी हो प्रदेश के सबसे बड़े वन वृत्त क्षेत्र हरे। त आप मन याद रखो संगवारी हो, बिलासपुर जो हवय, बिलासपुर जिला ह वन वृत्त क्षेत्रफल के दृष्टि से हमर छत्तीसगढ़ के सबले बड़े वन वृत्त क्षेत्र है संगवारी हो। त आप मन याद रखो, भुलाहू मत। बिलासपुर जिला म संगवारी हो दक्षिण पूर्व मध्य रेलवे हवय, जेकर स्थापना 2003 में होइस संगवारी हो। इंग्लिश में कहिबो हमन शॉर्ट फॉर्म म SECR, ठीक है संगवारी हो, ये मेरा सेंट्रल रेलवे, ठीक है संगवारी हो, साउथ ईस्ट सेंट्रल रेलवे के मेरा, जेकर मुख्यालय संगवारी हो स्थापित क्रम म 16वां नंबर के, त 16वां नंबर के जो मुख्यालय है रेलवे के, त आप मन याद रखो बिलासपुर ह, दक्षिण पूर्व मध्य रेलवे, ठीक है संगवारी हो, स्थापना 2003 म होइस हे। एला इंग्लिश म हमन काय कहिबो संगवारी हो, साउथ ईस्ट सेंट्रल रेलवे, ठीक है संगवारी हो, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। संगवारी हो, अगला जानकारी है, छत्तीसगढ़ के सबले लंबा प्लेटफॉर्म संगवारी हो बिलासपुर रेलवे जंक्शन हरे। त आप मन याद रखो, छत्तीसगढ़ में जितना प्लेटफॉर्म है संगवारी हो रेलवे के, त बिलासपुर सबले बड़े लंबा है, लंबाई में, ठीक है संगवारी हो, बड़े हवय, त आप मन याद रखो, भुलाहू मत। त संगवारी हो, छत्तीसगढ़ में हवय SECL, जेकर स्थापना 1987 में होइस संगवारी हो, अउ मुख्यालय बिलासपुर में हवय, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, NTPC हवय संगवारी हो बिलासपुर में, जेकर स्थापना 2002 में होइस हवय। सीपत संगवारी हो, जिहां 2980 मेगावाट उत्पादन होथे संगवारी हो, 2008 से प्रारंभ होइस उत्पादन ह, त आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, NTPC, ठीक है संगवारी, 2002 में। और जो सीपत हवय संगवारी हो, तो यहाँ 2980 मेगावाट उत्पादन होथे 2008 से, त आप मन याद रखो, भुलाहू मत। त संगवारी हो, ए मेरा बात करथन त भारत के प्रथम सुपर क्रिटिकल वायु संयंत्र यहाँ स्थित हवय। काय हवय? भारत के प्रथम, यानी हमर भारत देश में पहली सुपर क्रिटिकल वायु संयंत्र यहाँ स्थापित हवय बिलासपुर जिला में, त आप मन याद रखो, भुलाहू मत। कानन पेंडारी जू स्थित हवय संगवारी हो बिलासपुर जिला में, तहू ला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो। त संगवारी हो, मेर अगला जानकारी हवय रतनपुर के बारे में, मेर जानकारी है। रतनपुर ला संगवारी हो टंकियों के नगर के नाम से जाने जाथे। काय के नाम से? टंकियों के नगर के नाम से जाने जाथे रतनपुर ला, त आप मन याद रखो। रतनपुर के पूर्व नाम संगवारी हो कुबेरपुर हवय। ठीक है संगवारी हो, कुबेरपुर हरे पुराना नाम रतनपुर के। अउ मणिपुर जो हवय संगवारी हो ताम्रध्वज के राजधानी रहिस इहाँ, त आप मन ध्यान में रखो। मणिपुर एकर नाम रखे रहिस हे ताम्रध्वज के राजधानी, मतलब ताम्रध्वज जो रहिस हवय, ठीक है संगवारी हो, ओकर राजधानी रहिस हे मणिपुर। ठीक है, त आप मन याद रखो। कलचुरी शासक रत्नदेव द्वारा 11वीं सदी में बसाए गे रहिस संगवारी हो। 11वीं सदी में कलचुरी शासक रत्नदेव द्वारा जो हवय रतनपुर ला बसाए गे रहिस हवय 11वीं सदी में। तेला आप मन याद रखो, काबर एला परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो, कलचुरी शासक रत्नदेव द्वारा, तेला आप मन भुलाहू मत। छत्तीसगढ़ के प्राचीनतम जो राजधानी है संगवारी हो, 1818 में, ईस्वी में संगवारी हो, एग्न्यू द्वारा रतनपुर से रायपुर राजधानी परिवर्तित कर दे गे रहिस। त आप मन याद रखा संगवारी हो, 1818 ईस्वी सन में संगवारी हो, एग्न्यू द्वारा काय करे गे रहिस हे, रतनपुर से रायपुर राजधानी परिवर्तित कर दे रहिस हे। तो 1818 तक छत्तीसगढ़ के राजधानी काय रहिस हवय, कुबेरपुर यानी कि रतनपुर रहिस हवय। लेकिन 1818 में संगवारी हो, एग्न्यू जो है ओकर द्वारा रतनपुर से राजधानी ला कहाँ परिवर्तित कर दे गिस हे, रायपुर में कर दे रहिस हे। त आप मन याद रखो, तब से रायपुर राजधानी है छत्तीसगढ़ के, त आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, चलथन अगला जानकारी में। संगवारी हो, सूबेदारों का मुख्यालय रतनपुर रहिस हे, त आप मन याद रखो संगवारी हो, जो पहली सूबेदार रहत रहिस हे, ओमन के मुख्यालय रतनपुर में रहिस हे संगवारी हो, त आप मन याद रखो। महामाया मंदिर हवय संगवारी हो, 11वीं शताब्दी में रत्नदेव द्वारा स्थापित करे गे रहिस हवय। 11वीं शताब्दी में रत्नदेव द्वारा काय करे गे रहिस हे, महामाया मंदिर की स्थापना जो हवय करे गे रहिस हे, त आप मन याद रखो, भुलाहू मत। राम टेकरी मंदिर है संगवारी हो रतनपुर में। किले में रावण की ऐसी मूर्ति स्थित है जो अपना सिर काट रहा है। तो संगवारी हो, आप मन याद रखो कि राम टेकरी मंदिर जो हवय संगवारी हो, रतनपुर में हवय, जिहां रावण हवय, तो रावण की मूर्ति ऐसे हवय जो अपने सिर ला, अपने मुड़ी ला काटत हवय संगवारी हो। तेला आप मन याद रखो, राम टेकरी मंदिर कहाँ हवय, रतनपुर में है, तो भुलाहू मत। ठीक है संगवारी हो। रतनपुर का विशाल तालाब, रतनपुर में बहुत बड़े तालाब है संगवारी हो, जेकर पृथ्वी प्रथम द्वारा स्थापित करे से, पृथ्वी नाम के राजा रहिस हे, जेकर द्वारा संगवारी हो प्रथम जो हवय, जो पृथ्वी प्रथम नाम के राजा रहिस, ओकर द्वारा स्थापित करे गे रहिस हवय रतनपुर में विशाल तालाब ला संगवारी हो। तो आप मन याद रखो, तालाब बहुत ज्यादा फेमस है, परीक्षा में पूछे जाथे संगवारी हो। तो रतनपुर में हवय, काकर द्वारा स्थापित करे गे रहिस हे, पृथ्वी प्रथम। तो पूछे जाथे रतनपुर के जो विशाल तालाब है, काकर द्वारा स्थापित करे गे रहिस हवय, एला पूछे जाथे, त पृथ्वी प्रथम द्वारा करे गे हवय, त आप मन याद रखो, भुलाहू मत। बादल महल संगवारी हो, बादल महल की स्थापना जो है संगवारी हो, यानी एकर निर्माण काकर द्वारा कराए गे रहिस हे, राज सिंह द्वारा कराए गे रहिस हे। ते नाम ला आप मन याद रखो संगवारी हो, जतका मैं बतात हंव संगवारी हो बिलासपुर के बारे में, सब्बे ह महत्वपूर्ण है, त आप मन ध्यान में रखो, भुलाहू मत एको ठन ला। तो संगवारी हो, एकवीरा लखनी देवी मंदिर संगवारी हो, रत्नदेव तृतीय के सेनापति गंगाधर राव द्वारा एकर स्थापना करे गे रिहिस हे। त आप मन याद रखो, एकवीरा या तो लखनी देवी मंदिर के कह सकथा आप मन, एकवीरा भी बोल सकथा, लखनी देवी मंदिर भी बोल दे जाथे एला। एला रत्नदेव तृतीय के सेनापति जो रिहिस हवय गंगाधर राव, एकर द्वारा स्थापित करे गे रिहिस हवय, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तुलजा भवानी के मंदिर अउ काल भैरव मंदिर सती, ये कहाँ हवय संगवारी हो? चौरा नामक स्थान में, बिलासपुर के, तेला आप मन याद रखो, कहाँ हवय? चौरा नामक स्थान में। ठीक है संगवारी हो, अब जानथन संगवारी हो कोनी में, कोनी में का का है तेला जानथन संगवारी हो। तो कोनी में संगवारी हो गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय संगवारी हो, एकमात्र सेंट्रल यूनिवर्सिटी है संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के 2009 से, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो मेरा अगला जानकारी है संगवारी हो मेरा छत्तीसगढ़ के प्राचीनतम आईटीआई हवय मेर, त आप मन याद रखो छत्तीसगढ़ के प्रथम जो है, मतलब कि प्राचीनतम सबले पुराना आईटीआई हवय 1904 से कोनी मा। ठीक है, त आप मन याद रखो। अउ यहाँ दो ठो चीज बताए हैं, गुरु घासीदास केंद्रीय विश्वविद्यालय अउ प्राचीनतम आईटीआई, तेला आप मन याद रखो 1904 से, त आप मन याद रखो, भुलाहू मत। मल्हार, मल्हार के बात आगे संगवारी हो, बिलासपुर जिला में है मल्हार। त मल्हार में संगवारी हो सरभपुरिया शासक प्रसन्न मात्र द्वारा बसाए गे रिहिस शहर ला मल्हार ला। मल्हार ला काकर द्वारा बसाए गे रिहिस हे? सरभपुरिया शासक प्रसन्न मात्र। एला परीक्षा में पूछे जाथे, त आप मन याद रखो। लीलागर नदी, ठीक है संगवारी हो, जो मल्हार है जो हवय लीलागर नदी के तट में स्थित हवय, एला निडेला के तट में भी बोलथे, निडेला बोलथे या लीलागर। ठीक है संगवारी हो, त आप मन याद रखो मल्हार कहाँ हवय, लीलागर नदी या निडेला के तट पे स्थित हवय, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। डिडनेश्वरी माता मंदिर संगवारी हो कहाँ हवय, अहू मल्हार में हवय, तेला आप मन याद रखो। चतुर्भुज विष्णु के प्राचीन मूर्ति के संगवारी हो साक्ष्य है मल्हार में पाए जाथे, तहू ला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, चतुर्भुज विष्णु के मंदिर संगवारी हो, प्राचीनतम साक्ष्य हवय यहाँ मल्हार में, तेला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, पदालेश्वर महादेव मंदिर स्थित हवय संगवारी हो मल्हार में, तहू ला आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, अब बात आथे संगवारी हो तालागांव। ठीक है संगवारी हो, मैं टाइपिंग मिस्टेक है, तालागांव नो है, तालागांव। तालागांव संगवारी हो मनियारी नदी के तट में स्थित हवय, तेला आप मन याद रखो। काबर भाई कोई भी शहर ला पूछे जाथे कि कोई भी शहर कौन से नदी के तट में हवय, तेला पूछे जाथे, त आप मन याद रखो, भुलाहू मत। छत्तीसगढ़ के प्राचीनतम जो हवय संगवारी हो, यहाँ देरानी जेठानी मंदिर हवय तालागांव में, त आप मन याद रखो। पांचवी छठवीं शताब्दी में एला संगवारी हो, पांचवी छठवीं शताब्दी के बीच में ये जो हवय तालागांव में जो संगवारी हो देवरानी जेठानी के मंदिर जो है स्थापित हवय, जी हाँ, भगवान शिव से संबंधित है संगवारी हो। ये देवरानी जेठानी संबंधित जो मंदिर हवय संगवारी हो, भगवान शिव से संबंधित हवय। एकर स्थापना संगवारी हो पांचवी से छठवीं शताब्दी के बीच में होइस हवय, जो हमारे छत्तीसगढ़ के सबले प्राचीनतम पुराना मंदिर है देरानी मंदिर है। ठीक है संगवारी हो, देवरानी जेठानी जो मंदिर हवय हमारे छत्तीसगढ़ के सबले पुराना मंदिर है, जो भगवान शिव से संबंधित है संगवारी हो। पांचवी छठवीं जो शताब्दी में एला स्थापित करे गे रिहिस हे, त आप मन याद रखो, एला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, अगला जानकारी है, मंदिर के मुख्य द्वार में संगवारी हो का हवय, रुद्र शिव के प्रतिमा हवय, त आप मन याद रखो, एला परीक्षा में पूछे जाथे। ठीक है संगवारी हो, ये देरानी जेठानी जो मंदिर है संगवारी हो, देवरानी जेठानी, जो अनेक जीव जंतुओं के आकृतियों से निर्मित है संगवारी हो। तो जो रुद्र शिव मंदिर जो हवय संगवारी हो, और ये जो देवरानी जेठानी जो मंदिर हवय, अनेक जीव जंतु के आकृतियों से निर्मित है, त आप मन याद रखो संगवारी हो, भुलाहू मत। चकरबेड़ा के बात आगे संगवारी हो, यहाँ हवय बिलासपुर में चकरबेड़ा, और चकरबेड़ा में संगवारी हो सातवाहन कालीन रोम के सिक्के के साक्ष्य प्राप्त होइस संगवारी हो। चकरबेड़ा के जो, बिलासपुर के चकरबेड़ा में संगवारी हो सातवाहन कालीन के समय के रोम के स्वर्ण के सिक्का के यहाँ साक्ष्य प्राप्त होइस, त आप मन याद रखो, भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, लुतरा शरीफ हवय संगवारी हो बिलासपुर में। लुतरा शरीफ का है संगवारी हो, मुस्लिम मन के धर्म स्थली है, त आप मन याद रखो। लुतरा शरीफ ह मुस्लिम मन के धर्म स्थली है और लुतरा शरीफ कहाँ है, बिलासपुर जिला में है, त आप मन याद रखो। हजरत बाबा सैयद इंसान अली के दरगाह हवय यहाँ लुतरा शरीफ में, त आप मन याद रखो, एला भुलाहू मत। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, अगला जानकारी है बोदरी। बोदरी कहाँ है संगवारी हो? बिलासपुर जिला में है। और यहाँ हवय छत्तीसगढ़ के उच्च न्यायालय हवय बोदरी में, त आप मन याद रखो। स्थापना जेकर नवंबर 2000 में होइस संगवारी हो, जो देश के 19वां क्रम के उच्च न्यायालय। ठीक है संगवारी हो, तो यहाँ जो बिलासपुर में रेलवे है संगवारी हो, रेलवे मतलब मंडल है 16वां नंबर के क्रम में, और जो हवय उच्च न्यायालय जो हवय संगवारी हो बिलासपुर में, छत्तीसगढ़ में हवय 19वां नंबर के उच्च न्यायालय, त आप मन याद रखो। ठीक है संगवारी हो, मेला संगवारी हो रतनपुर के मेला होथे, मल्हार के मेला होथे बिलासपुर जिला में, तहू ला आप मन याद रखो, भुलाहू मत। पर्यटन स्थल यहाँ हवय संगवारी हो, तिफरा म हवय, तिफरा म हवय काली मंदिर संगवारी हो, तेला आप मन याद रखू। बेलगहना म हवय संगवारी हो सिद्ध बाबा मंदिर, महाकालेश्वर मंदिर, ठीक है संगवारी हो। बेलपाना म हे संगवारी हो शिव मंदिर, विशाल कुंड अउ सीता कुंड, एला आप मन याद रखू, भुलाहू मत एको ठो संगवारी हो। स्क्रीनशॉट ले लेवा संगवारी हो, या तो आप मन सुन सकथा, कोई दिक्कत नहीं है, जैसे भी हो आप मन याद करा। शिक्षा के मामला में संगवारी हो, बिलासपुर में काय काय है शिक्षा संगवारी हो, सीवी रमन विश्वविद्यालय संगवारी हो, ये कहाँ हवय? कोटा बिलासपुर में हवय। महर्षि इंस्टीट्यूट ऑफ मैनेजमेंट टेक्नोलॉजी है संगवारी हो, जे कहाँ हवय? मंगला बिलासपुर में हवय, तेला आप मन याद रखू। बिलासपुर विश्वविद्यालय संगवारी हो, बिलासपुर में हवय 2012 में, एकर नाम बदल के अब अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय हो गे, त आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी। का बदल गे हे? अटल बिहारी वाजपेयी विश्वविद्यालय के नाम से बदल गे हे। बिलासपुर विश्वविद्यालय ह काकर नाम रखे गे हे? अटल बिहारी वाजपेयी के नाम से, ठीक है संगवारी हो। पंडित सुंदरलाल शर्मा विश्वविद्यालय संगवारी हो, बिरकोना बिलासपुर में हवय 2005 से, त आप मन याद रखू। छत्तीसगढ़ इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस संगवारी हो, जेला इंग्लिश के शॉर्ट फॉर्म में कहिथन CIMS, Bilaspur में हवय, त ओला आप मन याद रखू, भुलाहू मत। व्यक्तित्व यहाँ हवय संगवारी हो, रामगोपाल तिवारी हवय संगवारी हो। 15 अगस्त 1947 के झंडा फहराए रहिसे बिलासपुर में, त आप मन याद रखू। यदुनंदन प्रसाद संगवारी हो, भारत छोड़ो आंदोलन में भाग ले रहिस हवय। राजकिशोर वर्मा तको संगवारी हो, भारत छोड़ो आंदोलन में भाग ले रहिस हवय, त ओला आप मन याद रखू। माखनलाल चतुर्वेदी संगवारी हो, शनिचरी बाजार में अंग्रेजों के खिलाफ ओजस्वी भाषण दे रहिस हवय 1921 में, त आप मन याद रखू, एला भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। माखनलाल चतुर्वेदी जी ह शनिचरी बाजार में अंग्रेजों के खिलाफ ओजस्वी भाषण दे रहिस हे 1921 में, जेकर कारण एला जेल हो गे रहिस हे। त जेल में संगवारी हो पुष्प की अभिलाषा नामक कविता लिखे रहिस हवय बिलासपुर जेल में। कोन ह? माखनलाल चतुर्वेदी जी ह। तेला आप मन याद रखू, भुलाहू मत, ठीक है संगवारी हो। वासुदेव देवरस जो हवय संगवारी हो, 1930 में वानर सेना के गठन करे रहिस हवय। वासुदेव देवरस जो संगवारी हो, 1930 में वानर सेना के गठन करे रहिस हवय। अमृतलाल दुबे हवय संगवारी हो, रचना करिस हवय काकर? तुलसी के बिरवा जगाए, ठीक संगवारी हो, एकर रचना करिस हे, तेला आप मन याद रखू। डॉक्टर शंकर सिंह संगवारी हो, रचना करिस हवय भुइयां, घरौंदा अउ दुनिया के, ठीक है संगवारी हो। तो अतका ला आप मन याद रखा संगवारी हो, जतना मैं बताए हंव संगवारी हो, एक घाव एक डोल देख लेवा, स्क्रीनशॉट ले लेवा, कुछ भी करा पर याद करा संगवारी हो, का जतना मैं बताए हंव सब्बे महत्वपूर्ण है अवइया परीक्षा में संगवारी हो। तो आज के वीडियो में संगवारी हो अतकेच संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही त आप मन काय करा संगवारी हो, आप मन वीडियो ला काय करा हो, लाइक करा, पसंद आइस होही त शेयर करा संगवारी हो, आप ज्ञान ला बांटे से ज्ञान बढ़थे संगवारी हो, घटे नहीं। चैनल में पहली बार आए हो त संगवारी हो सब्सक्राइब कर लहू, घंटी ल तको दबा दहा संगवारी हो। अगर आप मन हमन के जो वीडियो के PDF चाहत संगवारी हो तो टेलीग्राम में कॉन्सेप्ट क्लासेस CG करके जुड़ जा संगवारी हो, ज्वाइन कर लहा, त आप मन ला PDF तको मिल जाही। तो संगवारी हो आज के वीडियो में अतकेच, जय जोहार संगवारी।